मत उपहास मो पिठे थापुड़े लुह कहला कौन करबी बंधु ते मु एकुटिया देखी बस एतिकी कथा मु बुझीगली ठीक कारण मुझा निर्जनतार मरुभूमि एक बाट हजार बाट लुह तुम्हें तो मो प्रकृतर बंधु अंधार रातिर निरापत्ता निस्तब्ध भितर तुम्हें ही मो मु जानी जीवन मो विच्छेद तुम केते जे कष्ट पाउछ मु कौन कष्ट पाऊनी से दिन सीना भाई कथा को सम्मान देवा जाई मु तुमको कौन कहीदेली हेले मत विश्वास कर एबे भी मो मन मंदिर रे बसई मु तुमको सेमती पूजा करूछी आओ बंद कर दम से कथा माया पिनीरा माया चलन छंदी मते आउ तमे छटपट कराउनी प्लीज जीवन मते विश्वास करो मु एबे भी तुमको सेति की भलो पाए मु अन्य को झियो परी नुहे आई लव यू जीवन आई लव यू जीवन आई लव तमे दिने मो प्रेमिका थिला से कथा मु भूली सारिची तमे मो बड़ भाउज मां समान कथा करो तमे टिके लाज लागुनी लाज कहीं लगे जीवन अरे बाबा तुम्हें मो प्रेमिक मु तुमको जीवन ठार अधिक भल पाऊँ आबे भी भल पाऊँ केवल से तो बासर राति सरी जाइए भी रोहन सहित मोर कौन शारीरिक संपर्क नहीं अरे तमे मो मझिया भाई को शंका सिंदूर पिंधि ताको स्त्री होइछ जदि निज स्वामी साथ संपर्क न रखी जो स्त्री अन्य पुरुष सह संपर्क रखे ए समस्त को कौन कहे जानिछ ताको कोंती बेस्या हां मोने बेस्या तुम पार्टी को जा सोचे तुम कहि हेले तुम परि जने हैंडसम पुरुष को ए परिस्थिति रे छाडी मु जमा भी भूल करिबिनी कमान जीवन कमान रिलैक्स कर दियो ना प्लीज व्हाट प्लीज तुमको हाथ जोड़ के देना होची तमे मते कोन की कर हो प्लीज अरे भाई भाई मत विश्वास कर भाई ये जहाँ को सब भूल मिछ कहीं ठकेबा को चेष्टा करनी जीव अरे मो तुमको दियर नो निज पो बोली भाबे छी हेले तमे तमे जमिते मते कुंडे धरि मो साड़ी खोलिबा को चेष्टा कर जदि तम भाई ऐसे ठीक समय पहुंची न दे तले तमे तो ए सब साड़ी देई जाओ ते आउ नाटक करिबो अरे कोन तम उद्देश्य नाटक मु करूची ना तमे करूछ ये केमिति समस्त सामने रे मते बदनाम करबा को चेष्टा करूची बोल अरे मो निज आखे देखि जाला परे मते तू फाकी दा बसु अबे तोते मैं छाड़ी बिन भाई से कथा मोते न पचा तो गेल हाथी और को पचाओ तुम कोन है तोर ने मारतले काई की से कोन कहिबे
ଆହୁରି ନା ମୁଁ ସେମିତି ଅଣନିଶ୍ୱାସୀ ଆରେ ମଝିରେ ମଝିରେ ଯାହା କହୁଛନ୍ତି ସେଇ କଥା କଣ ସତ? ଭାଇ କେବେ ଭାଲୁ ନାଚ ଦେଖିଛ? ଭାଲୁ ନାଚରେ ରିଙ୍ଗ ବାନ୍ଧି ଯେମିତି ଇଶାରା ଦିଏ ବିଚାରା ଭାଲୁଟା ସେମିତି କରିବାକୁ ବାଧ୍ୟ ହୁଏ। ଭାଲୁ ନଚାରି ଭାଲୁକୁ ପ୍ରଶ୍ନ କରେ, ଏ ଭାଲୁ ଏ ବାବୁଙ୍କ ଚାକିରି ହବ? ବିଚାରା ଭାଲୁଟି ମୁଣ୍ଡ ହଲେଇ ପୁଣି ପ୍ରଶ୍ନ କରେ, ଏ ଭାଲୁ ଏ ମାଙ୍କ ପର୍ସ ଚୋରି କରିଛୁ? ଭାଲୁ ବିଚାରାଟି ମୁଣ୍ଡ ହଲେଇ ଭାଇ ଭାଲୁ କଣ ଏମିତି ତା ନିଜ ଇଚ୍ଛାରେ କରିଥାଏ? ସେ ମୁଣ୍ଡଟାକୁ ହରଣ ଗାଳି କରୁଥାଏ ଆଉ ଏହି ଦୃଶ୍ୟକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ଦର୍ଶକ ସମାଜ ଖାଲି ମଜା ନେଉଥାନ୍ତି। ଆଜି ଠିକ ସେମିତି ମୋ ଅବସ୍ଥା। ବୁଢୀ ଅସୁରିକା ଢିମା ଢିମା ଆଖିରେ ଚାହିଁ ବସିଛି। ଆରେ ତା ଇଶାରାରେ ନ ନାଚିଲେ ସେ ସମସ୍ତଙ୍କୁ ରକ୍ତାକ୍ତ କରିଦବ। ତେଣୁ ଏ ନିରୁପାୟ ଜୀବନଟା ମିଛକୁ ସତରେ ପରିଣତ କରିବାକୁ ଯାଇ ଏ ବିଚାରରେ ଦୋଷୀ ପାଲଟି ଯାଇଛି ଭାଇ। ବିଚାର କରିବ ନା କଣ କରିବ? ସେ କି ବିଚାର କରିବେ ମ? ସେ ତ ଭାଇ ପ୍ରେମରେ ଏମିତି ଅନ୍ଧ ହେଇଯାଇଛନ୍ତି ଯେ ତାଙ୍କୁ ଏ ଦୁନିଆରେ ଆଉ କିଛି ଦେଖାଯାଉ। ଶୁଣ ରହ, ଏ ଘରେ ମୁଁ ଆଦୌ ସୁରକ୍ଷିତ ନୁହେଁ। ତମର ଜୀବନ ଅଛି ତ ଚାଲ, ନହେଲେ ମୁଁ ଏକା ଏକା ଏ ଘରୁ ଚାଲି ଯାଉଛି। ଭୁଲ ତ ଏଇ କୋଳାଙ୍ଗାରରେ କରିଛି, ତା ଭୁଲ ପାଇଁ ତମେ କରୁଛ ପାଇକି ବରଂ ଏଇଟାକୁ ଅଛି ମୁଁ ଏଠି ପିଟେ ପିଟେ ଶାସ୍ତି ଦେବି। ଏମିତିଆ ଭୁଲ କାହିଁକି କଲୁ? ଏମିତି ଖରାପ ନଜର କାହିଁକି ପକେଇଲୁ? ମାରୁ ମାରୁ ମାରି ଦେବି। କେବଳ ତୁମରି କି ଅବସର ପାଇଁ ଆଜି ତାର ମୁହ ପଡି ଯାଇଛି। ଆଉ ତମେ କଣ ତାକୁ ଗେଲ ବସର କରିନ କି? ତମ ଛାତିରେ ହାତ ଦେଇକି କହିପାରିବ ଏ ଜୀବନ ଏମିତି ଭୁଲ କରିଛି ବୋଲି ବିଶ୍ୱାସ କରୁଛ ତମେ? ଆରେ ବାଃ, ବଢିଆ ବିଚାର କରିଦେଲ ଆଉ କଣ। ଏ ଲମ୍ପଟଟା ମୋର ଏତେ ବଡ ସର୍ବନାଶ କରିବାକୁ ବସିଥିଲା। ଯେ ଚାରି ଚାପଡ଼ା ମାରି ଦେଇ କହିଲ କଣ ନା ବିଚାର ସରିଗଲା। ଭାବିଛ ତମେ ମୋ ମନଟାକୁ ବୁଝେଇତା? ଶୁଣ, ଏ ଇଡିୟଟଟା ଯଦି ଏ ଘରେ ରୁହେ ତାହେଲେ ଏ ଘରେ ମୁଁ ଆଦୌ ରହିପାରିବିନି। ଆରେ ଯୋଉ ଘରେ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ରହିଛି ସୁରକ୍ଷିତ ନୁହେଁ, ସେ ଘରେ ମୁଁ ଗୋଟେ ମୁହୂର୍ତ୍ତ ବି ରହିବାକୁ ଚାହେଁ। ଆରେ ଦୋଷ ତ ମୁଁ କରିଛି, ଦୋଷୀ ମୁଁ। ଘର ଛାଡି ଚାଲିଯିବୁ? ଆରେ ମୁଁ ତ ବେକାରିଆଟା, ଟଙ୍କା କିଏ ମୋର ରୋଜଗାର ନାହିଁ।
चलिब केमिति बरं मु ए घर छाड़ी चली जाऊ चली गले एते बड़ दुनिया तू रहिबो कोठी आइबो कोन জীবন আজি যাইছি নিজ হাତରେ ଖାଇବା ଶିଖିନି ଭାତ କଷା ଭଳି ସେମିତି ଅନେଇ ବସିଥିବ ମୋ ହାତରୁ ଖାଇବା ପାଇଁ ସେଇ ପୁଅକୁ କେମିତି ଘରୁ ଚାଲି ଯିବାକୁ କହିବି भाउज मुआ बहुत बड़ा है गली आउ तम हाथ को चाहे बसबी नहीं निज हाथ में खाई कोन कहलु निज हाथे खाई नबो राती ओदरे स्वप्न देखी डरी जाऊ मुझे चापुड़ी करे जोर रे पार्टी करू तो मुंड को चापुड़ी न देले तोते निज आसेनी छाड़ी दे मो केमिति बचिबे नहीं केमिति बचिबे मत स्वप्न देखले डर लगुनि कि स्वप्न देखले मो डर जीविनी प्लीज प्लीज तमें मत स्नेह ममतार शिकुड़ी बांधि रख मु जानी मु जेतर दिन हम मुझे घरे थी बिचुंगल सेमती लगी रही बरं ठीक है मुझे घर छाड़ी सुंदरी को देखी से संभाळुची कोठ आसुची बसिया भाउज पूर्वरु नेहुरा होची मो बड़ भाई भाउजंकर खुशी ताकू टिके तमे खुशी रे रखिबो अरे जीवन अछि जल्दी जाउनो बाहरी जे जेतबे जीवित निश्चिंत हेले भाई तमे केबे मो बड़ भाई भाउजंका आखि रे लुह ए रोहन मते लाଗୁଛି तम ऊपर राग सुझे को से बैग भीतर किछि दामी डॉक्यूमेंट नहीं जाओ अरे देखो